आसुराम जी लोण, जिन्होंने 1 बीघा जमीन गौ माता हेतु दी है, जोरदार ताली से स्वागत। बोले गौ माता की, वीर तेजाजी महाराज की, गुरु जम्भेश्वर भगवान की। आसुराम जी लोण मंच माथे आओ। आसुराम जी लोण, कुण बैठा? 5100 रुपया, 5100 रुपया श्रीमान पूनाराम जी गोदारा, आजीवन सदस्य गौ माता रे, जीवन भर सालों साल 5100, 5100, 5100, 5100, 5100, लाइफ टाइम। भगवान थारी 500 साल री उम्र करे, मैं तुम रुपया रुपया आउण दो, कांटो ही नी बागे पग में, जीवता रहो थे। लीजिए श्रीमान कृष्णाराम जी बिश्नोई, विधायक लोहावट। बहुत बहुत धन्यवाद ओम जी। वीर तेजो जी महाराज की। आज पूनासर गांव में एक शाम गौ माता नाम के विशाल भजन संध्या में आपणे बीच में विशाल भजन सम्राट और गायक कलाकार और बहुत बड़े कॉमेडियन भाई ओम जी मुंडेल और आंकी तमाम भजन मंडली, संत समाज, आज एक शाम गौ माता के नाम और आपरा राजस्थान रा बहुत बड़ा युवा गौ भगत भाई ओम जी मुंडेल, जिणरे हमेशा दिमाग में रेवे, दिल और दिमाग में एक ही बात रेवे, एक ही टीस रेवे, मेरी गाय री सेवा कीकर कर सकूं। इन वास्ते हमेशा गाय और गौ माता की सेवा के वास्ते आपरो समय दे और आपरी जकी प्राण की ताकत पूरी गौ माता के वास्ते न्योछावर करने वाला भाई ओम जी मुंडेल रो म्हारे लोहावट विधानसभा क्षेत्र में पधारने वास्ते आपरो कोटि कोटि अभिनंदन करूं भाई ओम जी मुंडेल वास्ते। भोजाराम जी म्हाने 4-5 दिन पहला टेलीफोन करियो के महादेव गौशाला में पूनासर में खोलने जा रिया हां। तहसीलदार जी भी म्हाने टेलीफोन करियो, आपने भी पधारणो है और एक गौशाला रे वास्ते एक मैं बीड़ो उठायो, आपने भी सहयोग करणो है। इन वास्ते आप सब लोग भारी संख्या में आसपास हूँ पधार और गौ सेवा वास्ते आपरो सहयोग देवण में और भजन और धर्म में श्रवण करने वास्ते आप सब लोग अठे पधार्या। मैं सिर्फ जिस उद्देश्य से निकला हूँ, मने वो सिर्फ धोरो चलाणो है कि मैं जिंदो हूँ तो मेरा युवा साथियां ने चीज कहर जाऊं। मैं काले सुबह भी जा सकूं संसार छोड़, कोई भरोसो कोनी। भरोसो है के? अठे बैठा जका घरे लिखा पढ़ी कर आया के देख राजी खुशी जाऊं, देख राजी खुशी पाछो आऊं, ला पिटोकन। कोई भरोसो कोनी है। मैं तो एक पल कोई भरोसो कोनी, राजी खुशी पूना र आई गयो ना, घरां ने इतो ही कियो बूगो। घरआळा ही कोनी पूछ्यो पाछा, क्यों पाछा रो कोई विश्वास ही कोनी, काई ठा लोहावट हूँ धके निकळां, ओसी हूँ धके निकळां, बी पोर बचीड़ो न पीरूं एक पोर अखबार। आपां ने भरोसो कोनी सा। बूढ़िया लोग किया करता, मनवा पंथड़ा दूर आडी पड़ी रात, अरे नहीं जाणे क्या होवेला उगते परभात। आपणे तो मन मार लिया कि जिंदा हां जिते हर गांव में एक ओम प्रकाश बणार जाऊं, हर गांव में एक ओम डिगरना बणार जाऊं, ताकि मैं जाऊं तो जाऊं, लेकिन लारे जागण जीवती रहणी चाहिए, लारे म्हारी गौ माता ने बचावणी रहणो चाहिए, वो आदमी खड़ो है। बस अपणा एक ही उद्देश्य है। आदमी रो मन मरणो जरूरी है जी, मन मरणो जरूरी है। म्हारी जागणा में, हिंदुस्तान में जागणा तो घणी भी रेला, लेकिन साहब मैंने जो अभी लॉकडाउन में दृश्य देखा, आप सुणियो ही होला यूट्यूब माथे, अबार सुणियो 5-7 दिन पहली बायां तो कोनी सुणियो, थे सुणियो ना, एक माताराम जी काई दियो, 7 तोला को टेवटो, 7 तोला को टेवटो, लंबो पीळो पट झाड़बड़ वेजेड़ो, ओ लंबो। 7 तोला रा रुपया कितना लागे? गौशाला में दे दियो, गौशाला में टेवटो, आपां हूँ दीजे कोनी खुरचणो। कोई खुरचणो उधारो लेगी वे छोरा ने लारे मेले जा, काकी रे घरूं खुरचणो पाछो लेगी हूँ डाडा पाड़ी। हाल तो काकी लेगी होगरा दो उतेलिया, पण छोरा ने लारे लारे पीर करी। क्योंकि भगवान आपां ने बणाया, भगवान आपां ने बणार भेजिया। क्यों भेजिया? धान खावणी JCB कोनी बणाई है कि जाओ खाओ बस। भगवान आपां ने सबूं पहली भेजिया धरती पर माता पिता री सेवा करने वास्ते सबूं पहलो काम अपणो माता पिता री। युवा साथियों से निवेदन, भाई साहब कह्यो ना कि वृद्धाश्रम खोली, एड़ा युवा साथी गौ भक्त बैठा है, एक भी वृद्धाश्रम खोलण की जरूरत कोनी, क्योंकि बूढ़िया रो आज भी काण कायदो है। एन करिए। युवा साथियों से निवेदन, नशे से दूर, सबसे पहले माता पिता री आज्ञा रो पालन, जणे तो है संसार में, भारत में आपणो जीणो। और बाकी साहब, कोई आणा और कोई जाणा, भगवान आपणे बणाया ईं वास्ते ही है। कित्ती फूटरी कृपा करी भगवान, कित्ती फूटरी कृपा करी। 1 लाख रुपया रो शरीर बणायो भगवान, 1 लाख रुपया रो शरीर बणायो, जिमें 75,000 तो खाली नाक नाक बणायो, नाक। ये 75,000 ओनली नाक। सब कृपा नाक री है। और नाक जो भगवान अठे दियो जो गुद्दी में देतो तो कीकर तो मास्क बांधता, लारूं दाटो लागोड़ो हुड़ाटो करतो, कीकर ना मास्क बांधता, और नाक गुद्दी में वेतो कीकर तकियो लगावता। यार मायरा में जाता और बाई कहती, ले टीको काढूं। जो नाक तो गुद्दी में वेतो जण टीको कियां कढावता, गाड़ी ने देता बेक। ले चौळ चेपूं, ले पाछा हीधा करता। चलो टीको ही कढा लेता। और नाक जे गुद्दी में वेतो जे जुकाम लाग जातो तो एक आदमी राखणो पड़तो, अंगोछो दियोड़ो हाथ में, मैं हुड़ाटा करूं तो तू पकड़न। आई वेती बजे भगवान ने चैलेंज करां। भगवान एक भजन लिखियो, तने अजब बणायो भगवान खिलौणो, माटी को शरीर है, माटी रो खिलौणो है, एक पल को भी भरोसो नहीं है। अठूं चालां बारे ठोकर आई, सांस निकळ गो, कोई खोज कोई खबर, LIC नारे मजा करी छोरा। ईं वास्ते मैं तो कहूं जितो कने जो सब गौशाला में टेक दो। क्यों गिरे करो लार लारे? 5 लाख में पांच जणा लड़ी, नीतर कने वे ही कोनी, लड़ी कांई। आई जगह दाल राबड़ी पाई दे फ्री। बाबा जी बात साची है। कई के पोता रा पग करूं, पोता रा। मैं क्यूं तीजी पीढ़ी में इसमें क्यूं जलम गो तो थारो माचो ही बेच दई। थारो बगलो छोड़ियो ही कोनी। सुबह नातणा सा चाले। क्यों राते भाई राते क्यों परिवार को। इसलिए अपने पास जो है वो परमपिता परमात्मा का है। मैं तो काले सुबह रो होच नी करां, थे ही मत करजो। करो कांई? एक बार हाथ ऊंचो करो, कुण कुण नी करी? काले सुबह रो होच नी करो ना, एक रात रो भरोसो थोड़ी है। गुरुदेव केवे सुण चेला, जन्म सफल कद वेला। कांई भरोसो शरीर को नाशवान है। हाथ दिया, हाथ दिया दान देवणे तो काम में लेवो, आ कोनी कुत्ता लारे गोचो फेंकण दिया। ए बायां कुत्ता लारे चूल्हा कने बैठी रोटी पोवे, कुत्ता लारे भोंगली फेंके। दूर है। अरे तो थारो कोई खेत रो पट्टो लेगो, टुकड़ो ने कनी बापड़े ने, कालो कुत्तो आयो करे। हाँ? नौ नावे नोरता, 10 नावे काती, राम नाम री खबर जारे फिरे बछीड़ा। फिरे बछीड़ा, पीपलियां के डोरा बांधती फिरे। अरे थारे घट में बैठो है भगवान, भोळकी बारे कांई हमारती फिरे। नोरता करूं सा माता जी रा अखंड, 9 दिन भूखी रहूं। ओ भूखी रहे दिन सेवां केला कठे खावे? 35 किला बोझ गियो पेट में, मुंडो बे थ्रेसर रो गाळो बे ज्यों। मैं नोरता करूं सा। अब रोज रा 35 किला फ्रूट खावे, नोरता क्यों? मैं तो 36 ता कर। माता जी ओसी हूं आइन कोनी के बेटी भूखी रहे। नाम गिरो माता जी रो, मुंडो बे साहब, गंगानगर रो कंपाउंड बे ज्यों पूरा। पीपलियां के डोरा बांधे, एक भाई पीपली रे डोरा बांधे, हूं कना के निकलियो। मैं क्यो कांई करो? बोले ओम जी पीपली ने बांधूं। मैं क्यो पीपली बांधणूं कांई वे? बोले धणी माथूं भार। पीपली बांधणूं भार उतरे? बोले हां। मैं क्यो जणी यूं कर भैंसाली हांकळ बांध दे, देवाळो उतर जाए, देवाळो। थारो बाप एक ही कमो ने लीधा, घरे उतू तो ठोक ही मिराज। पीपली रे डोरो बांधणूं भार उतरे, मैं क्यो भैंसाली हांकळ रहे जो KCC ने कोऑपरेटिव हैंग उतरे। दो तीन बैंक वाला लोन ही। 2-4 महीना पहले एक फंक्शन आयो मारवाड़ में, वो फंक्शन ज्यादा चले साहब, कलेक्टर साहब, डागले चाढ़े ने खेनी में मुंडो देखे। आटो चालण वाली खेनी लगी ऊपर, मैं क्यो खेनी में कांई जीरो चाले ली कांई? बोले जीरो कोनी, पूनम रा पापा रो मुंडो देखूं सांद रा हामो करन। भाई के डबजिया पहली तानसेन गाउं दे, जेठ रहूं दे, थारो कांई भरोसो, भिंडी माथूं धको ही दे दे। अबे भाई मुंडा में घाल्योड़ी तानसेन हामो ऊभो खड़ो लकड़ वे परो। बा खेनी हामी करी बा, भाई केवे मैं तने दिखूं? बा बाई के थे तो कोनी दिखो हाल, खेनी में इलिया दिखे इलिया। मैं पूछ्यो, मैं क्यो खेनी में मुंडो देखणो कांई वे? बोले धणी री उम्र, उम्र, उम्र बधे। अये भोळकी, खेनी में मुंडो देखणो उम्र बधे, तो खेनी तो पीपा में पड़ी, आटो तो कोनी बधे। पीपो जल्द जल्द खाली वे, तीजे दिन पीणो पिसावती फिरे तो। देखो गेली दुनिया, भाई, भाया मारवाड़ में क्षत्रिय है। हैं? खेने में, खेनी मूंडो देखे, उम्र बधे, मैं कियो जणा, वो जीरो चाले जो खेनो लिया, पूरा भाई नी देख ले, उम्र। बजरी चाले जो लिया, बजरी चाले जो वो बावड़ी वालो माचो, भाई ने ऊभो कर बांध दे पदावड़ा रे। उम्र कांई बधी, मैं तो बस खेत में उबड़ा बौलिया ने बड़ला बधी बड़ला। ओहो। आ बात मारवाड़ री कोनी, गुजरात री हो। मारवाड़ में हैंग बात सही है। रिया बड़ला केला कठूं राते लायो, हैंग मागी माती बातां करे। आपणे तो सब राम राजी है। आज तो दे टेवटा तिमणिया कई कई। हाँ। नहीं, दे सा दे। आज बड़ो जोश है, आज झांसी की राणी आयोड़ी, मुख्य ताण आयोड़ी, ओम जी आया, हूँ 3 तोला तो हूँ दे देऊँ। दे दीजो, री खाए चौराहे माथे मूर्ति लगा देऊँ, हाथ में कसी ने कोयड़ो दे परो। गजबण पालो बाढ़ने चाली।